तेला ठीक कर। का हाल चाल नारंग भैया? या देवा, आव आव बइठ। सब बने बने हे गा। अउ ते सुना रे, बने चलत काम धाम हा? काला बताओं गा, काम धाम बने से चलत नइ हे, ऊपर से बिजली बिल ह मारत हे। का होगे तेमा गा? देख न यार, अनाप शनाप बिजली बिल ल भेजत हे। पहली हर महीना ना 100 से 150 आवत रहिस हे, अउ ए महीना तो झन पूछ। 200 आए होही। नहीं जी, सीधा 800 आहे। तोर कतका आए गा? कहाँ हमर घर बिजली हे गा, तेमा आही? कोन हव गा? कोन ए? तुंहर घर के मीटर के रीडिंग ले बर आए हंव। आव साहब, आव बइठ। हमर घर कहाँ बिजली साहब, जेमा मीटर चलही? कब के लाइन ल कटवा डरे हंव। चिमनी म गुजर बसर चलथे। अच्छा, ओतका दिन ल चिमनी म बिता हव जी? ओ देख ले, हमर घर के मीटर कटे भी पड़े साहब। इही मीटर ए? हव। लाइने ल कटवा डरे हव त बिजली बिल कहाँ आही? ले ठीक हे। पापा, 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 ते बोइर पेड़ में ना लुका के ना लाइन ले रहे, डायरेक्ट चल ट्रैक्टर वाला पुदक दिस। नहीं नोनी, हमर घर के नहीं होही वो, कोई दूसरा घर के होही। हमरे घर के पापा, चला टीवी चालू करके देख ले, नहीं होवय। आ देख ले। साले चोट्टा, लाइन ला डायरेक्ट लेके चोरी करथस बे। बिजली बिल लाय बर भेजहूं त नहीं चोराबो। चल बे।